सब्सक्राइब कीजिए यूट्यूब चैनल को और दबाइए इस घंटे को ताकि आपको मिल सके हमारा लेटेस्ट वीडियो सबसे पहले, और ये बिल्कुल फ्री है। मिथिला म्यूजिक फिल्म्स के प्रस्तुति। छोड़ी के जब से हम बंगाल कुशीनगर न चले हो बानी, न चले हो बानी, न चले हो बानी, न चले हो बानी, न चले हो बानी। छोड़ी के जब से हम बंगाल कुशीनगर न चले हो बानी, छोड़ी के जब से हम बंगाल कुशीनगर न चले हो बानी। यही रे हो नाचावा पर 3 जना के रख ले बानी, यही रे नाचावा पर 3 जना के रख ले बानी। एसबी दरोगा पाराधान जब से न चले बानी, एसबी दरोगा पाराधान जब से न चले बानी, न चले बानी, न चले बानी, न चले बानी, न चले बानी। लहंगा घगरी पहिरी जब स्टेजवा पर जाइले, सब लोग पागल होला कमर जब हिलाइले, कमर जब हिलाइले। ओ लहंगा घगरी पहिरी जब स्टेज पर जाइले, सब लोग पागल होला कमर जब हिलाइले। अखिया में गजरा बोठ लाली लोगोले बानी, अखिया में गजरा बोठ लाली लोगोले बानी। छोड़ी के जब से हम बंगाल कुशीनगर न चले हो बानी, छोड़ी के जब से हम बंगाल कुशीनगर न चले हो बानी, न चले हो बानी, न चले हो बानी, न चले हो बानी, न चले हो बानी। तोनी सा झूठी ले तोहलो गेला बदनिया, सिटी मारी कोहे लोगवा आजा मोर धनिया, आजा मोर धनिया। ओ तोनी से झूठी ले तोहलो गेला बदनिया, सिटी मारी कोहे लोगवा आजा मोर धनिया। राइटर सुनील व्यास विनोद के बोलवले हो बानी, राइटर सुनील व्यास विनोद के बोलवले हो बानी। छोड़ी के जब से हम बंगाल कुशीनगर न चले हो बानी, छोड़ी के जब से हम बंगाल कुशीनगर न चले हो बानी, न चले हो बानी। मिथिला